तो नमस्कार मित्रों, आज एमती जगह को आसीचे जो आम चैलेंज नहीं थिलु डाहाणी देखेबु बोली। देखंतु ये गोटे गंड चारिपटे देखंतु खाली पानी ही पानी। आ सेपटे टिके जूम मारिक देखो केमती बोट गुड़ा अच्छी। देखो देखो ये पूरा गोटे गंड। आ ए जगार बहुत सारा डाहाणी आसती। आमको लोकेशन देइथिले आम सब साउंड है ना ठकी को बोधे से जो बोट गुड़ा जो अच्छे ना से पिटापिटी कर बोधे। तो आम सब्सक्राइबर मैंने आमको लोकेशन देते बहुत सारा व्हाट्सएप मेसेज आसला। आ गोटे कथा जो मैंने भी डाहाणी देखापी चाहूँगी आम से जगह को जीवु मुझे गोटे नंबर दे दूँ से नंबर में कंटाक्ट करेंगे। तो बेसी आम डेरी करवानी कहीं बहुत चली जाओ। आउ गाइस ये बहुत यूनिक जिनस आज हम आम सहित पछर देख कैंप अच्छी। देखो पछर देख कैंप अच्छी। आउ ई जो देखो गोटे लाइट लगी नुआ लाइट ए जगार पूरा क्लीयरली विजिबल हम पूरा ब्लू कर दिया लाइट को। एबे जहाँ भी हम आम एठू जीवु आगु को माने तल को उल्लेया नदीर पानी की दिया मेला ना कौन साउंड है पानी पानी गोटे साउंड होला ना सेठी हला ना गाधेवा साउंड गोटे गाधेता आसना तो ना एबे कहीं आइबो गो गो आइ आसु ई जगाटे किंतु बहुत घो घो स्मेल होछ ना स्मेल होछ हे नोइडा पाखन ओके गूगल टाइम देखो 12:44 गाइस सेठी गोटे कैमरा लागि छै। देखो सेठी गोटे कैमरा लागि छै जहा किछि भी रिकॉर्डिंग होबो ए जगह रे सब आपण मन को विजिबल हो। ए आसो पूरा देखि कि केयरफुली डाहाणी आगरे पड़िबो माने समस्त जानछो तो कोन अवस्था होबो। हे हे किउडी चल रो कुकुर कुकुर ए पाखर बुगेलानी कुकुर ए पाखर बुगेलानी भाई एती कुकुर अछनी माने डाहाणी को पीछा करिया पे तो कुकुर माने आस्थिबे ना। हां से गोचो होलु देखो तो जीवन जूम मार देख ऐसे गोचो के जोर होलु देख हे भाई भाई गछ होलु पवन तो एते जोर दउनी हे देखो एते जोर तो दउनी एते सारा गछ तो होलुनी कौन एडी कौन अभी एटा कोनटा साइड तो साइड रे गोटे कोन छिड़ाई छी बोधे बे। ए आइलो चाली का बड़े साउंड हो हम जाऊ चाली जा हे भाई ए पहले को गोछ खड़खड़ा आवाज हैं हां खड़खड़ा आवाज है। सुनो कि स्लैंग्स यूज करिवोनी आज बहुत कम ट्राई करियो कि बहुत स्लैंग्स कम यूज करिया पे मु जानी छी लोकेशन खराब तथापि देखि हला केने बहुत सारा छोट छोट पिला माने हम वीडियो देखुछंदी हला कि स्लैंग्स यूज करिवोनी। आसो कि उठे डाकिला बे सुनिलो ना कि उठे डाकिला सत हां भाई एमती कोई कि उठे डाकिला के हे भाई भाई कौन एडी साउंड भाई जीवन देख ए कैमरा देलु मते दे ए भाई मते ए कैमरा दे दे धर टोसा धर ए भाई ए पार्टी करन चुप ए भाई ए पहले पु छिड़ा ही छिबे ए भाई ए पहले पु छिड़ा ही छिबे बे छिड़ा ही छिबे मारी दो पूरा पोले बेसी दूर ना है भाई पाखर पूरा अछि भाई मार दो पूरा अछि चुप केयरफुल देखि की पड़िबो सुनो केयरफुली हां हम कथा सुने ए भाई एपटे चलिलानी एपटे चलिलानी केयरफुली भाई ए मो भाई ए भाई बोला ए दीपक उठा हे सेपड़ू से आउची देखि की उठा दीपक दो कैमरा दो देखि दीपक देखि से लाइट कोन सेमिति चललानी से लाइट केम सेमिति चललानी आसो ए हे पाखो पहुंचलानी जल्दी चलो भाई बाखु आसलानी भाई आसो भाई आसलानी देखि केयरफुली
গোটা পুরা ସେ ଲାଇଟ୍ ବନ୍ଦ ହେଇଗଲା ବି ଯୋଉ ଆଖି ଜଳୁଥିଲା ଡାହାଣୀ ଆସ ଆସ ଦୀପକ ଆସ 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 ଦେଖି ଏ ଭାଇ ସେ ଲାଇଟ୍ ଏଇଠି ଏଇଠି ପାଖରେ ଜଳୁଥିଲା ଏବେ ଖସି ପଡି ଦେଖି ତଳକୁ ତଳ ବାଟେ ଆସୁନି ତ ହଁ ତଳେ ତ ଖସି ପଡି ଦେଖି ତଳ ବାଟେ ଆସୁନି ତ ଜୀବନ କିଛି ହେଇନି ତ ତୋର ଇଏ ବା ବହୁତ ଜୋର ପଡିଛି ଭାଇ ହେଇ ଭାଇ କି ଆବାଜ ହଉଛି ଭାଇ କାନ୍ଦିଲାଣି ଭାଇ କାନ୍ଦ ସାଉଣ୍ଡ ନୁହେଁ କଥା ହଉଛନ୍ତି ସେମାନେ ଏବେ କଥା ହଉଛନ୍ତି ନା ହଁ ହଁ ତୁ ପଡିଲୁ କେମିତି ସେଠି ପଛୁ ଆସିଥିଲୁ ନା ମୁଁ ଆଉ ଦେଖିନି ଏଇଟା ଖାଲ ଅଛି ବୋଲି ଚୁପ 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 କଥା ଏତେ ଜୋର ଭାଇ କଥା ଗାଇସ୍ କେୟାରଫୁଲି ଶୁଣ ପକ୍ଷୀ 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 ପଛରୁ କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଆବାଜ ଆସୁଛି ସେ କୋଉ ଜାଗାରୁ ପଡିଲା ଦେଖ ଏ ଜାଗା ଏଉଠୁ ବୋଧେ ସେଠି ପଡିଛି ଏଉଠୁ ବୋଧେ ପାଖାପାଖି 4-5 ଫୁଟ କି ବେଶୀ ହବ ସେଇଠୁ 4-5 ଫୁଟ ନୁହେଁ ଏଉଠୁ 15-20 ଫୁଟ ହବ ଏ ଭାଇ ଫୁଟଟା ହେଲା ଏତିକି ବେଶୀ ବଡ ନୁହେଁ ଫୁଟଟା ଏତିକି ବଡ ଗଳିଗଲା କି କେଠି ଗଲା ଏଇଠି ପୁରା ଭେଟିଲା ନା ଦେଖି ଦେଖି କିଛି ହେଇନି ନା କିଛି ନାହିଁ ଏଇ ମଝିରୁ ବାଜିଲା ଏଇ ମଝିରୁ ଭାଇ ମୋ ଭାଇ କେୟାରଫୁଲି ହାତ ଫାତ କିଛି ହେଇନି ତ ନା କିଛି ଏଇଟା ଖାଲି କ୍ୟାମେରା ଧରି ପାରିବୁ ନା ହଁ ସେଠି କ୍ୟାମେରା ଲାଗିଛି ଚାଲ ଟିକେ ଆଗକୁ ଯାଇକି ଦେଖିବା ଯିବା ତ ଆଗକୁ ନା ଯିବାନି ନା ଭିଡିଓ ବନ୍ଦ କରିବା ଯିବା ଯିବା ଚାଲ ଦେଲି ଲାଇଟ୍ ଦେଲି ଆସ ମିଟରଟା ଦେଲି ତମ ସେ ଇଏଟା ବେସବଲ ବାଟା ବେସବଲ ବାଟା ନେଇକି ଆସିଲ ଯିଏ ବି ଆସିବ ନା ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ କହୁଛୁ ହେଲା ଯିଏ ବି ଆସିବ ପୁରା ମାରିଦବା ହେଲା ଭାଇ ଡାକିଲାନି ତ କଥା ହେଇକି ଭାଇ ସେ ଭାଇ ତାଙ୍କ ଗ୍ରୁପକୁ ଡାକିଲାନି ସେ ଗୋଟେ ଅଧେ ନାହାନ୍ତି ସବୁ ବହୁତ ସାରା ଅଛନ୍ତି ଏଠି ଡାକିଲାନି ତ ସେ କଥାବାର୍ତ୍ତା ଡାକିଲାନି ତ ସେ ଏଇ ଗଛ ଏଇ ଏବିକା ପାଇଁ ଜଣେ ଅଛି ବୋଧେ ସେ ଚାଲେଇବେ ଯେ ତାଙ୍କ ଗ୍ରୁପ ଟା ପୁରା ଗଣ୍ଡ ଦେଖା କେମିତି ହେଇଛି ଦେଖ ଗାଇ ସେ ଗଣ୍ଡ ଭାଇ ମୁଁ ଦେହ ହାତ ଥରିଲା ଆସ ଆସ ଏଠି ମିଟର ନ ଜଳିବାର ଚାନ୍ସ ଅଛି କାହିଁକି ନା ସେମାନେ କଣ ହେଲା ଏଇପଟେ ଗଲା କିଏ ଗଲା ଚାଲି ଆସୁଛି ତୁ ପୁଣି ସେଇପଟକୁ ଯାଉଛୁ କାହିଁକି ମତେ କନା ପୁଣି ସେଠି ପଡିବୁ ନା ତଳେ ତଳେ ଯାଉଛୁ ବୋଧେ ଚାରିଆଡୁ ଭାଇ ସାଉଣ୍ଡ ହଉଛି ପଛଆଡୁ ଭାଇ କିଏ ଆଉଛି ଭାଇ କିଏ ଆସୁଛୁ ଭାଇ ଏ ସାଇଡ ଦେଇକି ପଛଆଡୁ ଆସୁଛୁ ଦେଖ ଏପଟେ ଆସୁଛୁ ଏପଟେ ବି ଆବାଜ ହଉଛି ସବୁଆଡୁ ଆସୁଛନ୍ତି ପାଣିରେ ଗୋଟେ କଣ ପଡିଲା ନା ଡିଆ ମାଇଲା କିଏ ଦୀପକ ପାଣିରେ ଗୋଟେ କଣ ପଡିଲା ନା ପାଣିରେ ବି ଗାଧେଇଲା ଭଳିଆ ଆବାଜ ଏଇଟା କଣ ବେ କଣ ଏ ଗଳାଟା ଜରିଟା ନା ଏଇଠି ଖସକା ଆବାଜ ହେଲା ଏଇଠି ନା ହଁ ଆସ ଆସ ପାଖକୁ ଯିବା ଦେଖିକି କେୟାରଫୁଲି ଦେଖିକି ହେଲା ପାଣିରେ ଦେଖିଛ ପାଣିରେ ସାଉଣ୍ଡ ହଉଛି ଚାଲିକି ଯାଉଛି ବେ କିଏ ଗୋଟେ ଚାଲିକି ଯାଉଛି ଆସୁଛି ଭାଇ ଏପଟେ ମାଛନି ସବୁ ଭାଇ ଆସୁଛି ସିଏ ଭାଇ କଥା ଏଇଠି ଭାଇ କଥା ହଉଥିଲା ଏଇଠି ଆବାଜ ହଉଥିଲା ଭାଇ ଏପଟେ ସେ ଆସୁଛନ୍ତି ସେମାନେ ଏଇଠି ପାଖାପାଖି ଅଛନ୍ତି ବୋଧେ ସେମାନେ କଥା ଶୁଣୁଛି ଆସୁଛନ୍ତି ସେମାନେ ଭାଇ ଏଠି ଏଇଠି ସାଉଣ୍ଡ ହଉଛି କିଏ ଗୋଟେ ଏଇପଟରୁ ଚାଲିକି ଆସୁଛନ୍ତି ବୋଧେ 4-5 ଜଣ ଚାଲିକି ଆସୁଛନ୍ତି ବୋଧେ ଏଇପଟୁ ଡାକି ଦଉଛି ସିଏ କଥାରେ ସେ ଡାକୁଛି ଏଇଠି କଣଟା ସାଉଣ୍ଡ ହଉଛି କିଏ ଚାଲ ତଳକୁ ଯା ସେଟା କଣ ବେ ଡ୍ରେସ ଲୁଗା ପଡିଛି ନା କଣ ଜୀବନ ଜୁମାଲୁ ସେଟା କଣ ଏଇ ଭାଇ ଶାଢୀ ଭଳିଆ ଦେଖା ଏ ଶାଢୀ ଭଳିଆ ଦେଖ ଜୁମାଲୁ କଣ ମେଲେଇ କା ଧଳା ଶାଢୀ ବୋଧ ନା କଣଟା ଏଇଟା କଣଟା
ए साड़ी ले के अबे यार ए किसो ए भाई तो किसो किसो हो चुकी सो मुझे बुझी पर ए भाई ए भाई गछ देखो भाई हठात बने मार ए भाई भाई मार कि चाली के आउछु ना कोन ସେମାନେ ମାରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁନାହାନ୍ତି ତ ଇଟା ବିଟା ମାରିବାକୁ ଚେଷ୍ଟା ସାଉଣ୍ଡ କରୁନାହାନ୍ତି ଶୁଣ ଶୁଣ ए भाई ଚାରି ଆଡୁ ଭାଇ ମାରୁଛନ୍ତି ଚାରି ଆଡୁ ଭାଇ କିଏ ଦେଖାନା ସେଠି କିଏ ହଁ ପଛା ଦେଖାଲା କୋଉଠି ଭାଇ ए भाई एट हेला बे भाई एट हेला बे ଭାଇ ଆସନ୍ତୁ ତଳେ ମୋ ଦେଖିବା କଥା ଶୁଣ ଶୁଣ ସେମାନେ ପାଖରେ ଯେତେ ତମେ ଡରିବ ହେଲା ଡରନି ପାଟି କରୁନୁ ए भाई ଗାଧେଇ ଯିବ ନା ତ କେଲେବୁ କିଏ ଅଛି ଗୋଟେ ए पानी देखो केरो लोहरी खाउछु जुमर जुमर पानी देखो केरो लोहरी खाउछु ए मा आसो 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 ସେ ମାନେ ଯାଇତେ ଦଉନି କିସ ହେଲା କଣ ହେଲା देख देख सेठ जाई कोन अछि देख ବାପେ ଲୁଗା ଅଛି ବେ ଲୁଗା ଅଛି ବେ ଭାଇ ଲୁଗା ଅଛି କାହା ଲୁଗାଡା ଶାଢୀ ଅଛି ଭାଇ ଛାଡି ଛାଡି ପାଟିର ସିଏ ଗାଧେଇ ଏଇଠି ଲାଇଟ୍ ଜଣା ପଡୁଥିଲା ନା ଏଇ ଜାଗାରେ ପୁରା ଲାଇଟ୍ ଦେଖାଉଥିଲା ଦେଖିକି ଆଇଲେ ପୁରା ଆଖି ଶୁଣ ଯିବାନି ହେଲା ଯିବାନି ଗୁଗୁଆ ବାସ ହଁ ଏଠି ବହୁତ ଜୋର ଗୋ ଗୋ ସ୍ମେଲ ହଉଛି ଯିବାନି ଆମେ ଡାଇରେକ୍ଟ କ୍ୟାମ୍ପ ଭିତରକୁ ପଶିବା ହେଲା ଏଟାକୁ ଜଳେଇ ଦବା ଡିଏସଏଲ ଆଣିଛ ମାର ହଁ ମାର ଡିଏସଏଲ ଆଣିଛ ଦିଆଯିବ କାହା ପାଖରେ ଅଛି ଡିଏସଏଲ ଆଣିଛ ନା ହଁ ଅଛି ଜଳ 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 ଭାଇ ଜଳ କ୍ୟାମେରା ପାଖ ସେ ହଇରାଣ କରିବନି ତ ସେ ହଇରାଣ କରିଲେ କରିବ ଆମେ ତ ହଁ ହଁ ଦାନ୍ତ କାଟି ରଖି ଯାଇଛି ହଁ ଛଡେଇ ରଖନ୍ତି ସେମାନେ ଛଡେଇକି ଦାନ୍ତ ବସନ୍ତି ସେମାନେ ଏ ଭାଇ ଛଡେଇକି ରଖିକି ଏଇ ଶୁଣ ଶୁଣ ତା ପାଖାପାଖି ରୁହନି ଜଳ ଜଳ ଜଲ୍ଦି ଜଳ ତା ସହିତ ଥରେ ଭାବ ସେ ତ ଆସିଯିବ ତୁ ଜଳ କଣ ହବ କିଛି ହବନି ଜଳ ବରବାଦ କରିଦେବ ଆମକୁ ହଁ ଥରେ ଭାବି ଦେଖ ଜଳ ଠିକ ହବ ମାରିଦବ ପୁରା ସେ ତ ପଳେଇବ ଆମେ ତ ପଳେଇବା ନା ସେ ସେଠି ଚାଲିବ ଯଦି ଭାଇ ସେଇ ଜଳ ମରିବା ତ ୱାନ୍ ଟାଇମ୍ ମରିବା ଦେଖିଛୁ ଜୀବନ କଲି ମରିବା ଟିକେ ଯଦି ଜଳେଇବା କିଛି ଅସୁବିଧା ତ ହବନି ସେ ତ ମାରିଦେବେ ସେ ତା ଗ୍ରୁପ ଯଦି ଚାଲିବ ନା କୋଉଠି ଗଛର ଆବାଜ ହେଲା ହଁ ଗଛର ଆବାଜ ହେଲା ସିଏ ଏବେ ଏକା ଅଛି ଏଇ ତମେ ଜଳ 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 ଦେଖ ଚିପିକି ମାରିବେ ଜଳ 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 ଜଲ୍ଦି ଜଳ ଏଇ ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି ଦୀପକ ଜଲ୍ଦି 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 ହଁ ଜଲ୍ଦି ଜଳ ଏଇ ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି କଥା ହଉଛି ଭାଇ ଭାଇ ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି ଜଳ ଜଳେଇ ଦିଅ ତାକୁ କଣ ହେଲା ଆଇଲା ହଁ ଆଖି ଜଳିଲା ଧରୁଛୁ ଭାଇ ଦେଖାଉଛୁ ଏ ଭାଇ এই ক্যাম্প ভিতরে বসো ক্যাম্প ভিতরে বসো দীপক জলদি জলদি চিল্লেলা ভাই রাগিওলা ভাই পুরা ক্যাম্প এই আওয়াজ করছে এই গাইস দেখো গাইস দেখো লাইট জ্বলছে গাইস দেখো লাইট জ্বলছে ভাই আঁকি আসছি পাখু আসছি ରେଡ୍ ଆଖି ଭାଇ ଜଳିକି ପୁରା ରେଡ୍ ଆଖି ଭାଇ ଜଳିଛି ପୁରା ରେଡ୍ ଆଖି ଭାଇ ଜଳିକି ଆସୁଛି ପୁରା ଗାଇସ୍ ସେଇ ଜାଗାରେ ଗୋଟେ କ୍ୟାମେରା ଅଛି ଯାହା ବି ହବ ଆମେ ଏଠି ବନ୍ଦ କରିଦଉଛେ ବନ୍ଦ କର ଜଲ୍ଦି ବନ୍ଦ କର ବିଶ୍ୱାସ ମୁଁ ଭାଇ ଧରିଛି ଏଇରୁ ସେ ପୁରା ହଟା କିନା କେତେ ଜୋର ଭାଇ ଆବାଜ କରୁଥିଲା ସେ ତା ଆଖି ପୁରା ଅନେଇ ନାହିଁ ଟିକେ ଅନେଇ ପଳେଇ ନା ମାରି ଦେଇଥାନ୍ତା ମତେ ମାରି ଦେଇଥାନ୍ତା ଭାଇ ନଜର ମାରିଦେଲ କିଏ ଗୋଟେ ଆଉଛି ନା କିଏ ଆସୁଛି ଚୁପ୍ ପାଟି କର ରୋଜ ଶୁଣ କେୟାରଫୁଲି କିଏ ଗୋଟେ ସାଉଣ୍ଡ କରୁଛି ଆବାଜ ହଉଛି ଏଇ ପାଦ ଚାପିଲା ଭଳିଆ ଆବାଜ ହଉଛି ଓହୋ ହଁ ସାଉଣ୍ଡ ହଉଛି ଭାଇ ଚୁପ୍
ପାଟି କରୁନି ଚୁପ ପାଟି କରୁନି ସେ ପାଖକୁ ଆସିବ ଏଇ ପାଖକୁ ଏଇ ଗାଇସ୍ ଦେଖ ପାଖକୁ ଆଇଲାଣି बोल क्या चुप मारी दो चुप पार्टी को भाई रोई जा नोने हमर को चले पार्टी करूँ चुप भाई मार दो गाइस पाखु को चुप पाखु को चुप बोल हे मां चुप पाखु को आइलानी गाइस ओनो छी रुको सेटा पकानी भाई भाई पूरा उबा नंगळाई भाई तो मारोनी बे ताको मारोनी भाई ताको तू काई मारियो ताको दावते पको जने से भाई पोले हो रू से नो बन ए बसिलानी सेठी बा बंद कर देखिबो बंद कर ओछिना पळेला ए नई को लूची खाइला भाई चाय पाकोसी एमिति कोन पाई होची तू बसिले रू पार्टी को मारी गेम तोते भाई से पाखु खाउची ना नई की बसची हैं बस सुनी पड़े गाइस कैमरा रे सेठी रेकॉर्ड जहां भी होचो आपण मानु को क्लियरली देखाची पचुर उड़ा बजला हैं पचुर क्या होची के आसुन रोई जा भाई ये फास्ट वे पाखो के आस्तल बे आसुन तो सीमा कोन हला मैं के माइले उडे गोला कोठी बेसी से लुगाटा अछि ना लुगा तुम जोड़ी दिले हां लुगाटा जोड़ी के हम बहुत बड़ भूल कर देले किंतु लुगाटा जोड़ी के हम बहुत बड़ भूल कर देले पाखो को जदी आसी हां भाई ए भाई आसवे सोमवार ना लुगा को जोड़ी दी तमरो पुडी दी गोटे काम करिया कि हमर जैसे लाइटटा अछि पूरा लुगा नहीं नोइरो पुके दो भड़ किना जीव सांगे पक्की के आइबा पक्की देखि दौड़िबा से तळु ऊपर कोठी आस्ते तो टाइम लागिवो जिबा खाली फिंगीबा पळि आइबा कैंप उठी पळि डायरेक्ट गोटे काम करिया कि हैं नोले से गोटे काम करिया सुनो गोटे काम करिया हला जीवन आ बिक्की तुम मैंने गाड़ी पाकू जाओ ए कैंप उठे कि आमे पक्कीबा डायरेक्ट चलियो ना कि सो कहूछ हां एटा करिया ठीक हो तुम दी जण जाओ कैंप नहीं कि जाओ हला लाइट नहीं कि जाओ हला हम पर धाई कि ना जीवा पक्की की दौड़ी के आइबा संगे हला केयरफुली बेसबॉल बैटटा जेटा अछि सेटा रखो चल आसो केयरफुली लाइट फाइट सब गुछाओ ए लाइट बंद करो जल्दी ए एटा गुछा जल्दी दीपक तमे गुछी चलो जल्दी चलो गुछी चलो दीपक आसो जल्दी तुम जाओ तुम जो उठे ही नहीं कि जाओ जल्दी आवाज तो सुन ना दीपक हाँ पाखर से अछि भाई तुम मैंने जाओ हाँ मारी दे पुलिस एपड़ के चलती है भाई एपड़ के चली गाउछ सुनो तुम जाओ जल्दी जाओ आमे भड़ किना पळे आइबा हला सेडा सुनो किछि करनी तुम शहर को उठे कि नहीं जाओ आमे जाउचे चलो दौड़ी चलो भाई एडी पाखर अछि जल्दी फिंगो जल्दी तब नई रुको जल्दी पुड़ी जाई ना हां जल्दी तक नईरे पकाओ जल्दी ये जल्ला धुआं ये सेठी लिया लगी गला पानी अच्छी ना हम पाकर तो से लेबी दियो जल्दी निया जल्ला मारी दबो दीपक जल्दी
आवाज बहुत जोर होची जल्दी जल्दी ए दीपक दीपक वैसे दूर जाओनी हाँ अच्छी ना सीढ़ी हाँ ए भाई जल्दी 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 ए दीपक जल्दी जी ए चलो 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 उठाओ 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 चलो उठाओ उठाओ जल्दी ए रिमोट जल्दी गाइस मैं वीडियो को एंड करछु पूरा पाखो पहुंची गलानी ए गाड़ी को ଆସିଲାଣି ଭାଇ हाँ चलो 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 गाइस मैं वीडियो को एंड करछु